सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 11 जुलाई विश्व जनसंख्या दिवस है। श्रीलंका के हर संभव मदद देत भारत, ई बात भारत के विदेश मंत्री कहलका। बिहार विधानसभा भवन के शताब्दी समारोह में कल शामिल हो सका हथन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। गोवा में राजनीतिक संकट उत्पन्न हो गया है। कांग्रेस के 10 गो विधायक जा सका हथन भाजपा में। कोरोना संक्रमण के मामला में देश में अपन बिहार 10वां स्थान पर पहुंच गया है। खराब मौसम के चलते अमरनाथ यात्रा अभी शुरू न हो पैलक है। जत्था के जम्मू में रोक देवल गेल है। पटना, गया और नालंदा जिला के 46 ठिकाना पर मद्य निषेध कैलक छापेमारी, जेकरा में 79 आदमी के गिरफ्तार कैल गेल। मुंगेर के तस्कर उत्तर प्रदेश में खोलले हलन बंदूक के मिनी फैक्ट्री, सामान के साथे पुलिस बनल बंदूक भी गिरफ्तार कैल। उत्तराखंड के सुरकंडा मंदिर रोपवे के ट्रॉली में 30 मिनट तक फंसल रहलन 48 आदमी। मधुबनी के बरदाहा गांव में टंकी में दम घुटे से 3 आदमी के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। श्रीलंका में राष्ट्रपति और प्रधानमंत्री भवन के साथे साथे दूसरों सरकारी भवन पर प्रदर्शनकारी अपन कब्जा जमौले है। दक्षिण अफ्रीका के जोहान्सबर्ग में फायरिंग होल, जेकरा में 15 आदमी के है मौत के खबर। चीन में भारी बारिश से कैकन शहर में जिंदगी तबाह होल है। ई बच्छर 8 अरब तक पहुंच सका है दुनिया के आबादी। 13 जुलाई से नई गोदाम आनंदी माई मंदिर स्थित भवन में शुरू होत अन्नपूर्णा रसोई, जेकरा में 10 रुपया में मिलत भरपेट खाना। मानपुर स्थित सुखदेव पैलेस में आयोजित कैल गेल तेसर अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन। ई अवसर पर 7 गो मगही साहित्यकार सभा के डॉक्टर राम प्रसाद सिंह साहित्य पुरस्कार से सम्मानित कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। जोकोविच निक कॉर्गियोस के हरा के जीतलन 7वां बेर विंबलडन। तीसरका T20 match में भारत के इंग्लैंड हरा देलक। भारत ई सीरीज 2-1 से जीतल। तीरंदाजी में अभिषेक और ज्योति 9 बच्छर में पहिल बेर प्राप्त कैलन पदक। दोसर का टेस्ट में श्रीलंका ऑस्ट्रेलिया के खिलाफ 67 रन के बढ़त बना लेलक है। भारत और वर्ल्ड 11 के बीच 22 अगस्त के करावल जा सका है मैच। जहां तक मौसम के सवाल है, जलवायु परिवर्तन के चलते बिहार में बिना पानी बरसले कमजोर हो गया मानसून। अभी गर्मी है, साथे साथे देश में कोरोना भी तेजी से फैल रहा है। कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क जरूरी है। चलित चलित अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।